Googly boogly books, googly boogly books. गोल्लर बड़ दिन बाद आइस हमर पारा म। हाँ जी। हाँ, काली जी बने, काली। हेलो संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप सबके हमर ब्लॉग में। और आज मैं जात हूँ संगवारी हो अपन खेत में पानी चलाए बर। ये वाला लुक में नहीं, ये वाले लुक में भाई। अब ये देखो, ये हरे माइक, एला मैं लगा लेता हूँ अच्छा से, ताकि तुमन ला आवाज़ अच्छे से सुनाई दे सके। यहू निपोर के नी लगत जी, अरे टूटा फूटा लगत, नी लगत यार, अइसने धरत हूँ। और देखो का लिखा है, नेवर सॉरी। ये छपरी वाला लुक में धारण कर ले, छपरी वाला लुक धारण कर ले संगवारी हो। अब जात हूँ मैं, मतलब जाहूँ खेत पानी चलाए बर। बने रहिहा ब्लॉग में। अभी का हे, ओदे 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 बोरी में ही ना, वो बोरी हरे खातू, वो खातू ला मस्त मिलाहूँ मेरन, मिला के धर के लेगहूँ और खेत में जाके छींचना है। बस अतके काम है मोर आज पानी चलाने वाला। ये हरे संगवारी हो डीएपी, ले वाला डीएपी हरे साले ह, पूरा ना खतम हे पूरा, लोकल वाला दुकान के ताय, कृषि केंद्र। ये हरे पोटास, भगवा रंग असन दिखत, पूरा भगवा रंग। यूरिया। ये हरे संगवारी हो, का बोलथे ला, यूरिया, शक्कर। अरे हरे हुमिक एसिड, देख ले का लिखा है, हुमेक्स गोल्ड। का का दवाई थे भाई, कोई तो पता नहीं रहा। 1 किलो हरे, 600 रुपये के मिले एक ठन, 1 किलो। सब ला मिला के मिक्स करना है। देख, ये करिया करिया दिखा है, पास में लेके दिखा। ये देखो, ओ भाई, निकल ना रे। ये देखो, करिया करिया पूरा कोयला सन। खाली हो गया डब्बा। अब धीरे देखा। एला ऐसे मिक्स करहूँ। ये खातू ला ये बोरी में जोरना है फटाफट, ओकर बाद खेत जाना है। ये सब काम करे लगथे, खातू वातू छींचबे त मिलाए उला के छींचे लगथे खेत में। हो गया रेडी। चलो, ये देखो हाथ में मोर का ओखर रंग लग गे दोनों हाथ में, मिला हा था। ऐसे मोर रंग करिया है। अब संगवारी हो, ये महाशय के पारी, एला निकालो। चलो निकलो मेरे बब्बू, मेरा गड्डी। चलो संगवारी हो, मिलथन आप मन से सीधा खेत में। ये संगवारी हो, मैं पहुंच गया अपन खेत में। ये देखो, और एमा बोआ है प्याज। ये देख, छोटे छोटे है अभी। ये दे, ये दे, एमा दवाई छींचे रहे हूँ बननाशक के, तो वो जतना भथुआ रहिस ना, वो खतम हो गए। अभी भी बचे दो तीन बड़े बड़े भथुआ मन ह, ओला ना हाथ में खने लगही। इहू म डला है, इहू म डला है। एदे म तो साले भथुआ के भरमाल है, लगाए नहीं हो तहू भथुआ हो गए, भथुआ कहूँ नहीं जाए। अब एमा छींचहूँ संगवारी हो, ये खातू ला अउ पानी चलाना है, बस ये काम है मोर आज दिन भर। खातू पूरा छींट रहे संगवारी हो, ये देखो ये खाली है धमेला। अब एमा फिट करना है नोजल, ये दे पाइप लमे है, वो खेत में हवे तेला एक खेत में ला के फिट करना है। फटाफट से जल्दी फिट कर देता हूँ संगवारी हो, ओखर बाद जाहूँ मैं यहाँ चालू करके अच्छा दबा के एकदम 2-3 घंटा चलही भीगत ले। देखो संगवारी हो, नोजल लग के तैयार हो गए है, पाइप नोजल है। अब एला चालू करे बर बाके है, वो दे मैं जाहूँ चालू करे बर। वो ड्राम दिखत तेन मेर। चालू हो गई संगवारी हो, मोटर हा, नोजल मन चलत हवय। बोर चालू हो गए। भिगो दिस निपोरवा ह। बाँच गे। ये दे, ये दे, भाग रे भाग। चालू हो गई। मैं आ गया हूँ घर संगवारी हो। अब बात करते हैं संगवारी हो। ये देखो, ये का हरे? चटनी, चटनी। अउ देखात हूँ, रुक। ये देखो भजिया, समोसा भजिया लेके लाए हैं संगवारी हो। भूख लगत रिहिस मोला, घर में भात नहीं है। ये दे, निपोर के मन देखा कैसे दे, पूरा पिचगोल के दे। डक्का हा, हमर गांव के डक्का होटल के हरे संगवारी हो, देखो कैसे दे, पिचगोल के दे निपोरवा हा। समोसा के सबसे बेस्ट पार्ट देखो, ये दे जुड़ा गे गा, ये दो। खाए ल लगथे संगवारी हो इसने, भूख लगत ना। अरे गरीब मन ला दूहूँ, दो झन गरीब आत दो, वन गरीब, टू गरीब, मन ला दूहूँ भजिया, समोसा ल खाहूँ, भजिया ल दूहूँ मैं। मिर्ची, इतना बड़ा मिर्ची मिला, डक्का बड़े जन मिर्ची ल जोड़े हे रे बाप, देख तो। कुछ ला तो, कुछ कहीं ला तो। अतका जड़ भजिया, प्लेट ला प्लेट। तीन ठो समोसा ले हूँ, 30 रुपया, एतका पूरा 30 रुपया के हरे, ये फ्री हे दे हे। अउ मिर्ची घलो दे हे, ये दे, रख नीचे। समोसा एती दे, ये ले भजिया ले हो, भजिया खाहू, समोसा खाहू धुन भजिया खाहू? खात हे। सोनम ला घलो बुला ले, वो मंगत रहिस हवय, चिल्ला जा। बुला। 30 रुपया के सामान बर एक, दू, तीन, मोर कर ले तीन अउ सोनम कर ले चार। भजिया हे, कुछ ऐसे हे संगवारी हो, हमर गांव के डक्का होटल से लेके लाए हूँ। 30 रुपया के प्रोडक्ट हरे। जैसे डालो जैसे दे, अउ ले पहली ते हैं। मुँह खोल, खवा देता हूँ। ये देखो मिर्ची, खा के देखो। पिछवाड़ा डहर ले हवा निकल जही मिर्ची से। डक्का होटल के भजिया, मिर्चा, चटनी, 30 रुपया के सामान हे। 20 रुपया के तीन ठो लगाथे समोसा ला, अउ 30 रुपया के चार ठो आतिस, त मैं 20 रुपया के ले हूँ, अउ 10 रुपया के एला ले हूँ भजिया। ओखरे मुकाबला में भजिया हवय, तीन ठो समोसा अउ 10 रुपया के भजिया। हेलो संगवारी हो, जय जोहार। समोसा भजिया सब ला खात रहेन, झिल्ली विल्ली सब फेंका गे। ब्लॉग के एंडिंग में यही पास करत हूँ। अच्छा लगही तो लाइक कर दू, शेयर कर दू, और नया चैनल खोले हूँ ओला सब्सक्राइब जरूर करहू। मिलथन अगला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, राम राम, बाय बाय। गोल्लर बड़ दिन बाद आइस हमर पारा में। परन दिन ओकर बर्थडे रहिस। हाँ जी। हाँ, काली जुआनी, काली जुआनी रहिस। काली जुआनी एकर बर्थडे रहिस का? 3 साल हो गेल।